तो संगवारी हो, आज मौसम दिखिस एक कन सट्टा, त मैं आ गे हूँ ईटा भट्ठा। और ईटा नहीं चलत रहिसे, पहली बार मैं ईटा भट्ठा पहुँचे हूँ घर के। हमारे यहाँ त पानी बादर में भयंकर नुकसान घलो हो गए, ईटा मन के पूरा पर्दी वर्दी मन पूरा झलझल गिर गे। और अभी भी मौसम ह करांजन असन करते हे आज, बादर असन हवे हे एकदम। और आज ले रचे चालू करत हे ईटा ला, रचही ओकर बाद खिलही एक आध दिन आगी वागी ला। तो चलथन एक आध कन कुछ मजा करथन ईटा भट्ठा। त संगवारी हो, त अभी अभी ये दे ईटा भट्ठा के भूमि पूजन होइस हे, त अभी प्रसाद ल जस्ट जस्ट बांटे के चालू होइस हे, मतलब उरकती आ गे हे। और ओती दुलारी बाई ल ज्यादा हो गे हे, त खा नहीं सकत हे बिचारी ह। जेब में डालत हे। हाँ, त खीसा मन में धरवा धरवा के रखे पेंडिंग। और अपन वहाँ कुर्ता के खीसा ल चीर डरे हे। त अभी अभी ये चालू होने वाला हे बुता काम ह। और एक ओती बैठे हे राजश्री को हिलाते हुए हीरा कका। और हमर लेबर मन बर भयंकर टाइप के व्यवस्था रखे गे हे आज। यह मैकडॉनल्ड्स नंबर 1 5000 सोडा का हे गा? सिम्बा हे का? अरे हाईवे 5000 हरे, त ले ना अपन हिसाब से। संगवारी हो, हमार करा डिस्पोजल नहीं मिल पात रहिसे, त वो हिसाब से कटोरी में सुरप सुरप के बासी खाते पचे पिए असन पीबो कहात हे यार। ये दे भिड़े हे अभी। और एक ओती ईटा, वो पानी बादर में ईटा पूरा चोरो बोरो असन घलो हो गए हे। एक ओती पक्का वाले पाक गए हे। अब पता नहीं महू नहीं देखन पाऊँ। तो सफ्फा झन मन अभी अभी होइस हे रीता। तो चलथन संगवारी हो, आज के मोर ये ह ईटा भट्ठा ब्लॉग। तो संगवारी हो, महू बैठे बैठे बोर मर गे रहेंव, त महू भिड़ गे हूँ काम बुता काम में। और ए डहन ईटा मन के तामा कथे का तेला मैं बनात हूँ। अउ 20-20 ठन, 25-25 ठन में ह ओरियात जावत हूँ। जेमे मोर सन भिड़े हे हमर भाई ह, ये दुनों झन बड़े ईटा मन ल रचत हवन। अउ रच रच के 20 ठन के तामा बनावत हन, जेला हमर आज के ईटा भट्ठा रचइया हमर दाई मन ह सुग्घर अकन ले लेगही अभी, अउ ओती रचक घलो चालू करही। त मैं अउ भाई दुनों झन भिड़ गे हावन, अउ घाम भयंकर हे संगवारी हो, काला गोठियाबे, घाम पियास में लस खाए सन लगत हे। और एक ओती मौसम ह घलो बदरहा बदरहा कर दे हे, अउ ईटा ह, ये वाली ईटा एक कन गरू घलो जनात हे मोला तो। त ये दे संगवारी हो, ईटा भट्ठा रचक हो गे चालू, और चालू का घाम पियास में लस खाए वाले बुता हरे, और नोनी घलो दे डोहारत हे दे, और ओती मिस्त्री मन चघ गे हे, ईटा मन ला मंगात जात हे, लाइन से ओरियात जात हे। आहत दे एक ओती के ईटा मन पूरा उरकती आ गे हे संगवारी हो, और मिस्त्री मन भिड़े छावे हे। भूसी डालत हे, और चीची वाले डलइया ह चीची वाले घलो डालते थे। अउ मैं हा फिलहाल तो वीडियो बनात हूँ, काबर कि अभी अभी महू हा ईटा डोहार के सुस्तात हूँ। ये हरे हीरा अंकल हाथ को हिलाते हुए और थक गया हूँ कि बताते हुए, और ईटा 12-12 ठन लाते हुए भले अकन, 4 6 12 ठन ही। अउ भयंकर गरू रथे संगवारी हो, ईटा ह पके के बाद एक कन फोसवाथे, पहली बने गरू असन जनाथे। तो तुमन वीडियो में बने रहो, तुमन ला आज ईटा भट्ठा के ब्लॉग देखात हूँ। तो ये है ईटा ढोरई के बुता चलत हे। अगर पकड़, हाँ, दे अपन थोतना थोप दी। अउ ए डहान ले चलत हे, मैं धुरिया धुरिया लेत हूँ वीडियो ला, काबर कि ईटा जोरइया मन लस खा गे हे बिचारी मन ह। अउ ये दे आखिरी आखिरी चलत हे दे। अउ ए डहा ईटा रचिया मन भिड़े हे दे, एम्पायर टाइप के आदमी ह। त मैं मुँह कान के थोड़े बनात, त मैं ईटा मन के बनात, उनका मन के बनात, मिस्त्री मन के। हाँ। और ये दे बेचारा दे, जोर जोर उठा उठा के रचत जात हे दे। अब भयंकर मुँहमास संगवारी हो, ए दे हा, एला कथे कुकरी चीची, ते हा अहू डलाथे एमे। हाँ हो, ते भयंकर मुहात हे, मीच कर हावों। अहू डलाथे एदे ह भूसी ह, लेकिन उन कम मुहात, लेकिन ये बहुत ज्यादा मुहात हे। न गा? हव, कोको चीची हल्का मुहात हे। कुकरी खाए के जन बने लगथे, लेकिन ये चीची ह साले ह पूरा खुशबू कर देथे अलकरहा। तो ये अभी फिलहाल चलत हे परदी के हे, का कहथे रचई एदे, आप देख सकत हो। अउ आज हरे मजदूर दिवस, मजदूर दिवस मतलब 1 मई, 1 मई मतलब बोरे बासी दिवस हमर छत्तीसगढ़ के। हमर छत्तीसगढ़ में आज भूपेश कका के माध्यम ले आज 1 तारीख के बोरे बासी दिवस मनाए के चालू करे रहे। हाँ, तो बासी खास नहीं तका? ते भात हरे। दबा खाओ, चटनी बासी। अच्छा, चटनी बासी। आमा चटनी का। सिल में ऐसे पीसे रहो। हाँ। ना चाट चाट के खाने में मजा आ गया। ओ कथू का में तो का। ओ, ये है। हव, मतलब बने तबीयत से खाए हे। हव। त ते का खाए तक भात? हाँ। तो हाँ, आज बोरे बासी दिवस हरे ना। तो संगवारी हो, आप जम्मो झन ला बोरे बासी दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। आपो मन ह अपन अपन घर में मड़माड़े बोरे बासी खाओ और बासी का आनंद लेव। अब वो पटकौला में बहुत डबल डबल काम होत हे, से करके खिसियात हे सियान ह। हाँ। एक जगह देखो तुमन ह। सबो डहन घूम घूम के देखो न भाई। सबो डहन ला देखना है, इसे करके खिसियाते हुए। और संगवारी हो, घाम अतिक हे कि मोर मोबाइल घलो तीप गे हे, चट चट जरत हे, त मैं ह वीडियो इकर बुतात हूँ, बाद में अउ मिलथन। डहन बुता काम चलत हे, परदी में ईटा खोदे चलत हे, ईटा हो गे हे कम। त लोकल से लोकल वाले हमन ह का बोलथे, ईटा मन ला जुगाड़ कर करके दे आशा अउ पूजा भिड़े दोनों झन जुगाड़ कर करके भी ये चल मेरे गाड़ी टिक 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 में भी जोड़ रहे हैं। और ये है एक गोड़ वाली गाड़ी, जेकर दू गोड़ है, जेमे एक ठन चक्का रथे ये दे। अब एक ठन गाड़ी ह पंचर होके बहुत देर खा है और ओकर अब एक कोती चलते छे रे बुता काम। और संगवारी हो, एमन ला कथों मोरो वीडियो बनाओ ऐसे करके, ते मन मोरो वीडियो नहीं बनावत हे। और ती गाड़ा बइला वाली बुता चलत हे दे, ये वाले है, ये दे देख सकत हो आप मन ह, खतरा टाइप के तीन गोड़िया गाड़ा, और यही में ढील ढुलाई चलत हे दे। तो संगवारी हो, ते मैं भिड़े हवों ईटा भट्ठा में ईटा डोहारे बर, परदी बर। और ये है तीन गोड़िया, तीन गोड़िया को मैं ढुलाते ढुलाते ले रहा हूँ। और एमे एक संग संगवारी हो 30 ठन ईटा जाथे, तीन तीन, 10-10 ठन के लाइन में, तीन लाइन लेगत होता। और एदे कर हावे चघुट्टा, अउ जोर से पेले लगथे, फुल इही करा मेहनत लगथे पेले बर। और ले देख के मैं हा पहुँच गया हूँ तनिया तुनी के, एदे ईटा ला खपल घलो देव, काबर कि हवे भल्ले गरू, हाथ पिरा गे रिहिसे, हाथ में फोरा घलो आ गे हे। और वैसे तैसे हमर ईटा भट्ठा फाइनली एकदम लास्ट लास्ट एंडिंग चलत हे, फाइनली टच एदे ऊपर में भूसी डालत हे। तो संगवारी हो, फिलहाल अभी चलत हे ईटा भट्ठा में आगी ढीले के तैयारी। त अभी एदे का का सामग्री सब बनात हे एदे, आप देख सकत हो। इसने सब पूजा पाठ एवं तो सब करथे, ओकर बाद में ईटा भट्ठा ढिलाथे, ऐसे सियान मन के कहना है। अउ हमन तो लइका हरन। अउ ईटा भट्ठा ये कोती एदे तैयार हो गए हे पूरा। कोको के चीची ऊपर में ढका हे पूरा ईटा में, अउ ये हरे परदी शुरू वाले मन ह, और पूरा तैयारी हो गए हे। अउ ओकर बर लकड़ी मकड़ी के व्यवस्था करत हे डहन डॉन नंबर 1, और गाना भी चलात हे बढ़िया से, और रंग रंग के। और मैं गाना बंद करवाने वाला हूँ, काबर कि कॉपीराइट आथे। तो संगवारी हो, एदे जम्मो तैयारी करके हो गए हे पूजा पाठ के तैयारी। अब पूजा पाठ घलो होत हे संगवारी। अउ एदे ईटा भट्ठा रचा गे हे, त आगी ढील के गब्बर सिंह तैयार हे आगी लाए बर। और पूजा पाठ चलत हावे हमर जोरदार। और एकर तुरंत पश्चात चालू हो जाही आगी ढीले के बूता, आगी ढीले के बूता। और एक कोती जी अभी फिलहाल तो पूजा पाठ चलतेच हवे हे और मैं ह फिलहाल बहुत जान के खाली पीली बैठे रहेंव, त मैं वीडियो ल बना लेथंव, इसी महूँ भिड़ गेंव। और एकदम पोट पोट भूख लगत संगवारी हो, और नहाए घलो नहीं हों, त वो अलकरहा लगत हे। और मैं ह अभी मोर थोथना नहीं देखात हूँ, काबर कि आज घाम में भले टाइप के करिया गया हूँ। और ये दे पूजा पाठ करके पहुँच गए हैं मिस्त्री लोग, और अभी और पूजा पाठ बचे कहात हे, त पूजा पाठ ला भी करही मन ह। तो अभी डिस्पोजल का पानी उसमें उलद दिया गया है। उधर अब क्या क्या करेंगे पता नहीं, मेरे को नहीं जानता। और ले देख हमन ह काला गोठियाबे संगवारी हो, ले देख अगरबत्ती सुलगा हन, काबर कि इतना हवा मारत हे, एकर कोई ठिकाना नहीं है, भयंकर हवा चलत हे। और ले देख सुलगा सुलगी हमन ह अगरबत्ती ला भी जला हन। ए दे भाई घलो आगे धूप दे बर, सुग्घर अकन ले बहुत भीड़ हे ए दे। अउ अभी कुछ देर बाद में अभी आगे म के ढीले के बुता चालू हो जाही। त फिलहाल तो मैं अभी अपना थोथना नहीं दिखाऊंगा, क्योंकि मैं घाम में आज लसिया गया हूँ, एकदम से करिया गया हूँ। फाइनल टच चलता हुआ आगे ढिलाई। फिर ओसी होई हो। और एक टीपा आगी कच्चा करके धरे। ये वाले आगी ला बनाए गे हे बारे बर, मतलब आगी धराए बर। अब ये में कोयला आगी हवे हे, तो कोयला आगी ला डायरेक्ट भट्ठा इसमें इंटर करात हे, डाले जात हे दे। अउ ओमे भिड़े हे दे कुंवरलाल अंकल ह। अउ भयंकर खतरा टाइप के आगी हे, अउ एक गोड़ में कुदेला थे ये आदमी। अरे हो, फाइनली ये दे हमर ईटा भट्ठा के बुता ह ओके हो बर जावत हे। ये दे आगी ढिलाई के बुता चलतेच हे और आगी ढिलाई के बुता घलो फाइनली होई गे हे, मान के चलो, काबर कि आगी ह अंदर तक पहुंच चुके हे ये दे। और इधर दोनों इंजीनियर आपस में बात करते हुए, एक जन इधर लौठी धर के खड़े, इधर आगी वाले को चमकाते हुए, और ये रहन इंजीनियर आगी डालते हुए। नी बरे हे कहाथे, अभी नी बरे हे संगवारी हो, तो बरही भाई, ओहा डलात मतलब बरही।